आदरणीय ज्योतिरसिक रसिकावियनी अदत् मम ओबट ज्योतिपालयन गेन तोरतुरु गेनेन्नई मे लैस वेन्ने वेडसटहन पटन गन्ने लंकावे बिहिवेच्च तवत् सुंदरतम विशिष्ट हाहुरु बूटी बोहोमत्म नियतमानी गुणयापत् क्यूव सैनिंग मट मिथुमे अंदुरला दुन्ने अपे अग्रगण्य नीली सुमण अमर सिंह महात्मीय वकट जीवतु मतर इन्न काले मे सुमाल भूम हुद कने के मा वंदुरला दीला पसे तो मिथुमीर कथा करब मिथुमी पाई मट हरिमल्ली मम मे वैडेकरण मग ज्योति अपे हितवते मम ज्योति तेग रंग पालती नो ज्योति समग गीत बल्ट मे रंग निंदायक विलाती नो ज्योति ज्ञान भूम गुणयाप हों मनुष्य तो मनुष्य गति गुणती नगेने इवगे दया लयान्वित गीत गायना कर गायके अपने ज्योति व किसी दवा से काम तक करने बह के लगा गुड़ा खुदर माते कथा कला सुह दवा कथा कला बहुम सेनी है वांता वा कथा अगर को नीली रजिना तमाई बहुम हुरु बूटी लासन हुरु बूटी नीटा फनाइंडो महात्मी आई अदो बट महा गायन शिल्पी महा हंडा पाव से आगे ना गायन शिल्पी आगे ना रात्रा मानुष आगे ना उबड़ सटाहन गेने ने बहुम स्तुति मम මේ කරන වෑයමට ඔබගෙන් ලැබෙන සහයෝගය කියලා නිම කරන්න බෑ කවුරු හරි කැමති කෙනෙක් ඉන්නවා නම් ජ්‍යොති ගුණ සමරුව පදනමට එකතු වෙන්න ජ්‍යොතිට පින්න අනුමෝදන් කරන්න ජ්‍යොතිගේ ප්‍රසංග සහ ජ්‍යොති වෙනුවෙන් කරන ලේ දන් දීම් හැම දෙයකටම නිහඬව කරන දේවල් ගොඩාක් තියෙනවා ඔබට ඒවට එකතු වෙන්න මේ ගුණ සමරුව පදනමේ මම ටෙලිෆෝන් නම්බරයක් ඉදිරිපත් කරනවා ඒකට ඔබ කතා කරලා සමාජිකත්වය ලබා ගන්න කිසිදු මුදලක් ගන්නෙ නෑ इवागेम मे चैनल सब्सक्राइब करन लाइक अद्दान कमेंट अद्दान बड़ा आवश्यकिन किन्नवन मेन मे आगे वॉइस कट्टे करगन दान मे आगे मे तोरतूर दान कि बट हेकि विधि उत्साह करोड़ा इन बहुम उनावे ज्योति पालन गेन विस्तर तुरतुर दिन्न मे इधि अनागत परपूरवेन मे करा ज्योति कऊद किल कि ज्योति की गीता ज्योति की गीत रसविंदन तव इपदेन परंपरावट ज्योति कऊद की हंधुन्वा दिन्न मुखद ज्योति अटपत् कुटसा किन्न आप युतुम तीन मे रत्र मनुष्येक हुद मनुष्येक गुणेहपद मनुष्येक लयान्वित गीत गायना कर हंगीम गायना कर गायक आरक्षा कर मम ओबट कथा कर ज्योति हदवती आदरे कर सुमल फनायु ओहम स्तुति सुभ अनागत हेमटम चित्रपाटी प्रेक्षक मे चित्रपट साल मुखद मे का संगीत सिंधु ज्योति ज्योति तमाव सिनेमा सह संगीत सह गीत गायब विशेष सुविशेष हेतु हकुना मे वाल मे मे सार्थक यदि मे ज्योति क्या मे ज्योति क्या अन्नकुरे संगीत नमक अश्वंत ज्योति गीत गायना रंगन शिल्पी कुछ रंग पैवा ये रंग पैवा चित्रपट रंग पैवा में बहुत मठ अवस्था हम बोना चित्रपट देह तुनक चरित निरूपण करे हम एक तिबुना गायब गीत एक युग गीत युग गीत युग गीत ज्योति की विशेषता प्रेम गीत सह विरा गीत गीत इतकोट प्रेम गीत संगपान मट उम अवस्था दिखना क्लबुना चुटपट दिखता प्रेमवंत रंगपान प्रेमवंत सह प्रेमवंत मट मट बौद्ध हंगीम ना ज्योति कटा अहन कोट
විශේෂයෙන් ඇන්ජලින් හුඟක් ඇත් එක්කල සහභාගී මේ යුග ගීත වලට සහලදා මේ බෑග්ග්‍රවුන්ඩ් වලට මම කරපු චිත්‍රපටි වලට හුඟක් හිටියේ දෙන්න. ඉතින් ඒ හැඟීම අපිට දැනෙනවා ලොකේෂන් එකට ගියාම ජෝතිගේ කටහඬයි ඇන්ජලින්ගේ කටහඬයි ඇහෙනකොට අර ඒ ඒ ඒ ඒ මේ රංගනේ නිකම් වෙනවා. ඇත්තටම රංගනේ නිකම් වෙනවා. රංගනේ කියන්නේ ඒ ඒ ඒ මූඩ් එකට අපිව දානවා. කියන්නේ ඒ ආයසින් කරන්න ඕනේ. ඒකේ අපිව රඳවනවා. ඉතින් ඒක මේ දවස්වල හිටපු ගාමිණි රෝයි ඔසෝයි ජයසිංහ විජේ කුමාරතුංග ඒ වගේ මේ මේ ප්‍රවීණ රංගන ශිල්පීත් එක්කලා ඒක මගේ සහෝදර නළුවත් එක්කලා මම හුඟක් බැප්ටිස් ෆර්නැන්ඩෝ ඒත් එක්කලා මම මේ යුග ගීත ගාලා තියෙනවා ඒ චිත්‍රපටි මට හම්බෙච්ච ඒවල. ඒක ඒ හැම එකේම පිටිපස්සේ හිටියේ ඒ වගේ කටහඬ සිටි ජෝති. ඉතින් ඒ වන් කියන්නේ ජෝති කියන කටහඬ තිබුණොත් එතන සාර්ථකත්වයක්. ඒකයි ඒකට පළවෙනි හේතුව මේ විශේෂ හේතුව. ज्योति සහල් ජීවිත ගත කෙරුවා. ඒ වගේම මෙහතමානි කරුණාවන්ත හදවතක් තියෙන සහෝදරෙක් තමයි ජෝති කියන්නේ. ඉතින් මම ඕසම කතරපු ගීතවලින් මම හුඟක් කැමති මේ ආදර ආදර කතා ආදර කතාවල ආදර කතාවල ඒ උත්තම කොහොමයි මම සංගීත නාගය පැලේ. ඒ වගේම ශාන්ති චිත්‍රපටි සිංදුවක් තියෙනවා. එක දවසක අවසන් වෙනවා. ආ ඒකද? ඒක ජෝති සිංකරලා. ඔව් ඒක තමයි සිංකරන්නේ. අර මොනවද බොන්නේ කියලා අහනවානේ. මොනවද බොන්නේ? ආහා. ආ what do you like chicken or beef කියලා අහන්නේ එතන තමයි. आदरणीय कटाण कर ඉතින් මට කියන්න දෙන ජෝති ගැන අපෙන් වෙන උනත් ජෝති වල හැමදාම මේ සංගීත වලේ ගායන වලේ තාමත් දැනෙනවා ඔබට නැවත අපිත් එක්ක එකතු වෙන්න අවස්ථාවක් ලැබී කියලා මම ප්‍රාර්ථනා කරනවා.